हाँ। महू ला बुर्ज खलीफा देखे ल जाना हे, महू ला दुबई जाना हे। कइसे? कहाँ देख डरेस? अरे, मोर जो मौसी के बेटी नहीं रहिसे, तेकर शादी होइसे त वहू मन गिसे, त महू देखे ला जाहूँ। बुर्ज खलीफा? पैसा वैसा हवय तोर में? हाँ, मोर में बहुत पैसा हे। अच्छा? टेंशन नहीं लेने का, अपुन है ना। बता, कतका पैसा हे? देख, अभी मैं अपन नानी घर गे रहेंव, त मोला 200 रुपया दे रहिसे, मैं अपन माँ घर गे रहेंव, त मोला 100 रुपया दे रहिसे, अउ मैं अपन रूपा घर अभी गे रहेंव, ओह मोला जूता चुराय के 1200 रुपया दे रहिसे। अउ अइसने करके मोर करा बहुत सारा पैसा हे, अउ तहूँ त मोला पैसा देवत रहिथस ना, त मैं 200-400 रुपया बहुत सेविंग करके रखे हूँ। अउ तैं मोला कुछु कुछु मंगाथस ना, त मैं 5-10 रुपया करके अलग-अलग करके राखे हूँ। अउ गुपचुप वाले भैया ला मैं लड़ झगड़ के 5 रुपया एक्स्ट्रा मांगे हूँ। त बहुत पैसा हे। अच्छा, बहुत पैसा हे। कामा जाबे? त देख ले कोई बढ़िया से ऑटो, काबर कि बस में मोला उल्टी लागथे। अउ मैं ऑटो में सामने सीट में बैठूँ। ऑटो में जाबे उहाँ? काबर, ऑटो नहीं चले का? ऑटो नहीं चले ओती। त बस चलथे, लेकिन सामने सीट रखवाबे, मोला उल्टी आथे ना। अरे। दू पहिया में जाबो। ठीक हे, तब मैं मस्त अपन चुनरी ला अइसे अइसे लहराबो। तोला पता हे कोन मेर हे दुबई? हाँ, मोला पता हे। कहाँ हे? पृथ्वी में। पृथ्वी में तो हे, लेकिन पृथ्वी में कहाँ? अरे, पृथ्वी में उहाँ हे, जहाँ ओला रहना चाहिए। चुप हो जा, सातवीं फेल, चुप। हे भगवान, ले भगवान, कल तोला लेके जाहूँ, ठीक हे? कलेच जाबो। मोर फलानिन, हाय रे मोर फलानिन।